ए बहिने बहिन, बिहार पुलिसिया में तोर नौकरिया लग न गेलोगे? हाँ बहिन, हमार बिहार पुलिसिया के तो रिजल्ट आइए न गेलै। हाँ तो जीजा दीदी के भी फोन करेंगे, उहो तो आशा लगैले हलकुन। ठीक है बहिन, करो ही फोनवा। हैप्पी न्यू ईयर जीजा जी। हैप्पी न्यू ईयर साली जी, हैप्पी न्यू ईयर। और जल्दी से हमरा से पट जा और आके कोरा में सट जा। है जीजा जी, ई कौची बोल रहा हो? दीदी सुनते त की सोचते? आजी कोई नहीं जी, बोलो ने की बात है? हाँ जी जीजा जी, नया साल पे एगो खुशखबरी है को। अरे बाप, कैसन खुशखबरी है को? जी जीजा जी, हमार बिहार पुलिसवा में नौकरिया लग गेल कई। यही गुनी फोन कैली कि दीदी जीजा जी के बोल दिए। ये तो बड़ी अच्छा बात है साली जी। तब हमरा पार्टी कहिया मिलते साली जी? ई कौन बड़ी बात है जीजा जी, तू जहिया कहबा तहिया मिलते। अच्छा तो ए साली जी एगो लगले चुम्मा दे दो और जहिया मिलबो तो आधा हिस्सा ले लेबो। ठीक है को जीजा जी, ला। अरे निर्बंसा कोढ़िया दो गलवा, तोरा हम 10 मिनट से देख रहा लियो, तोरा हमार बहिनिये मिल लो। हाँ लाओ फोनमा, लाओ दे तो फोनमा। प्रणाम दीदी। आगे अंजलिया, तोरा ये से बात करे के होगे इनका से? आ तू भेली गाल पर चुमा दे वाली, तोनी दोनों के बीच में कौजी चल रहा लोगे? आगे नहीं गे दीदी, बिहार पुलिसवा में हमार नौकरी लग गेल कई, ता हम यही गुनी फोन कैल के कि जीजा के दीदी के बधाई देबे। और नया साल भी हलै, साथे साथे ओकरो बधाई देवे लगी फोन कैलिए। और ऐसे भी तो जीजा में आधा हक है न गे दीदी। अगे निराशी, तू हमार सौतीन बननी गे? अब वैसे भी हमार भतरा में तोर कौची के आधा हक हो तो गे बोलता। देख दीदी, ज्यादा नहीं बोल, हम छोट बहन हो, यही से नहीं बोल रहा लियो, इज्जत के ख्याल रख रहा लियो। तोरा तू है ही बदमाश, तोरा से ही से जीजा जी प्यार नहीं कर रहा खुद। देख ले, हम पुलिस बन गेलियो, ज्यादा बोल में अटर पटर तल ले जाके जेल में बंद कर देबो। इस सब करनामा इ निर्बंसा भड़ुआवा के है। अब हमार बहिन के पटैते एगो से तेकरा मोने नहीं भरो हो। देख बहिन, तू चुपचाप खुशी के माहौल उतोर, तू खुशी मनाओ। हमरा तो तू दुखी कहिए देनी। रख दे फोनवा चुपचाप। ये मोगी इतना काहे गरमा लेगे? सलिया में आधा हक नहीं है, एगो चुम्मा ले लिए तो की हो? रुक निर्बंसा, आज हम तोरा चुम्मा देहियो, रुक। भैया के मोया मार के मुंह कन में झाड़ दल के ये मोगी छोड़ देगे, छोड़। अभी इतने नहीं लगलौ हा, अभी आओ मारबो। ठीक है तेरे बन के रहे जे, हम जाइयो। अब सलिए से बियाह करके आइबो, तोरा ने रखबोगे सड़लाई जो। अरे जो नरे निर्बंसा सड़ला हवा, एगो माऊ के तो पूरा नहीं कर पा रहा है। अब री ओकरा लाइमी ना तो चित्रा के भीतरा जाइबी। जो जो ऐसु तो तोरा घर से बाहर निकाल देती है। तो जाइयोगे, जाइयो निराशी रात हुए जे। अरे जो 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 नरे मौगरंडवा, जो न कोढ़िया, जो जो। बर्बाद कर दल के हमरा। अजी जल्दी खोलो केवड़िया जी, आय मारे बाप बड़ी दर्द दे लो। जीजा जी आई बाप, इतना के मरल को जी? अजी की बताइयो जी, इस सब तोर बहनी के करनामा हको जी, मार के बर्बाद कर दल। अच्छा ओ अजी हमरो से फोनवा पर मारे लड़ ओढ़ के फोनवा रखल को, ओकरा बाद तोरा कूट दिल को जी? हाँ साली जी कुटी
ई त बड़ी गलत कल को दीदी। अच्छा कोई बात ना, आबो बैठो, लाबो यो हम तोरा ला गरम तेल, तनी दर्द आराम हो जाइतो। अजी तेल वेल छोड़ा जी, आवा न तनी बैठा न, तोरा देखी कि हमर सब दर्द भाग जितो। सही कहा हो जीजा, तू इतना चुरैला लेकिन तोर प्यार के बुखार नहीं उतरलो। सुनो हमर बात, जीजा हमरा से करबो बियाहवा तो सभे से लहड़े पड़तो जी। ए जीजा जी हमरा से करबो बियाहवा तो सभे से लहड़े पड़तो जी। बोलो सब मंजूर को ने?